दादा, ये तो ऊपर चल गई, अब कैसे उतरी? बुढ़ऊ जागत नहीं थो ना, न तो लगी दौड़ा के पीटे। अरे यार, ये तो भेटाते नहीं थे, और ये ऊपर चढ़े पड़ी। तो हो बरखू, और ये सब सुनावा, सब निमन बानू? एने के बोला था हो? हाँ हो चाचा, सब ठीक है बा। आपन सुनाई रहुआ? अच्छा अच्छा, तो ये दोनों जना बा। रुका रुका, हम बतावा तनी दोनों जना के। ओही दादा, कवन मरला सो? हाई फुटबॉल फेंक के। कवन रहल हो? ई कवन फेंकला सा फुटबॉल? पता नहीं बरखू, कोनो लौकल तो नहीं थे। ए कल्लू, ए तू फुटबॉल बिगला है ने? का कहत हो चाचा? अरे हम पूछत है, फुटबॉल तू बिगला? चोट लग गई हमरा के? ना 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 तो तोहार नहीं खे? कवन मरला सा हो इतना कस के? कौन पटिए पे लगल बा हमरा? ए कल्लू देखबा, होने कोनो बा का? कवन मरला सा हो? ना तो चाचा, कौन नहीं खे दिखाई दे। तो फिर फुटबॉल कहां से आइल हो? आसमाने से टपकल बा का? हो सकेला, कौन जहाज वाज जात रहल होई, ओही में लड़का सब खेलत रहल होई, ओही में से गिर गई होई फुटबॉल। बात सरवा कल्लुआ, जहाज में केहू फुटबॉल खेली आ खेलबो करी तो गिर जाई कैसे? दरवाजा बंद रहेला उमा के। बा चाचा, हमेशा बंद रही तो लोग मर ना जाई। हवा हो जाए खातिर खुलल रहल होई, कोनो फेंक देले होई। एकदम से पगलेटे वाले कारे कल्लुआ? जहाज के दरवाजा खुलल रही तो केहू बची? सब जना उधिया जाई। ए कल्लू, ऊपर कहां चढ़ल बा हो? अबे चाचा देख लिया ना, 100 गो गाड़ी दी हां, अब पा जइया तो पिटबो करिया। उतरा ऊपर से। उतरते बानी चाचा, उतरते बानी। ई सरवा फुटबॉल कहां से आइल हो? बड़ा तेज लागल। उ तो बढ़िया भइल कि हम एने मुंह कइले रहनी, ने तो हमार नाके फूट जा। आ केनहू से आइल होई, लड़का से मरले होइया कहीं से, हेने चल आइल। उ सब खोजत होइया कि कहां गइल। जब हमनी के पता नहीं चलो कि कहां से आइल बा, तो मारा हुआ लेकिन ना पता चलल होई कि केने गइल। केकरा के चोट लागल बा फुटबॉल से? हमरे लागल बा। कल्लू, उ तो ठीक भइल कि हम होने ताकत रहनी, अगर हेने गई और तकती ना तो नाके पे लगल। माने तो नाक बच गइल है, ने तो नाक फूट जा। बहुत साफ बच गइल। और यो कल्लू, सब बढ़िया बानू? हां चाचा, सब ठीक बा। ए कल्लू, फुटबॉलवा कहां लेके जात बाड़? घरे लेके जाता नी। फुटबॉल छोड़ा, हमरा के चोट लागल बा, से हम ले जाब अपना घरे, लड़का सब खेली हां। ई फुटबॉलवा हमरे बा, तो हम ले जाब अपना घरे कि तू ले जीबा? तोर बा? ते तो हम ये कहत रहले कि तोर नहीं खे। झूठे कहत रहनी हो चाचा, हम ही मरनी है तोरा के जानबूझ के तपारे पर, चाहती तो नाको मार सकत रहनी है। फुटबॉलवा हमरे बा, लेके जाता नी। अरे कलुआ रे, मरले ह जानबूझ से, आ नाटक बतियावत रहले ह कि हमार नहीं खे, हम नहीं की जाना। मारा सरवा के, मारा। हरदम कुछ ना कुछ नाटक करते रहे लाई कलुआ। भाग गइल हो, भाग गइल। हमारा डाउट होत रहे, जब दिखाई देला स ना ऊपर चढ़ल रहल, तबे हमरा के लागल बा कि कहीं ऊपर से ना फेंकला स, लेकिन उ कहत कि हम ना जानत हई के करबा, तो हम कहीं हो सकेला केनहू और चाहि लोग के। जा कल्लू, बच गइल। पहले पता चल गइल रहत ना तो फुटबॉलवा ना देती, अब मरती अलग से। ए मर्दवा, एगो बात बतावा। कैसन बात? चोट तो बहुत हड़ा लगल होई, उ काहे? मर्दवा केस सही नहीं के, एकदम से एयरपोर्ट बात और कपार तो लागी ना है? केस रहत तो तनिकन थाम ले।